ଜୟ ସୀତାରାମ। ଜୟ ହନୁମାନ। ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କର ଏମିତି କିଛି ମନ୍ତ୍ର ରହିଛି, ଜପ କରିବା ଦ୍ୱାରା କିମ୍ବା ଶୁଣିବା ଦ୍ୱାରା ସଙ୍କଟ ଏବଂ ଶତ୍ରୁମାନେ ଦୂର ହୋଇଯିବେ। ଆଜି ଏମିତି କିଛି ମନ୍ତ୍ର ବିଷୟରେ କହିବାକୁ ଯାଉଅଛି, ଯାହାକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଧ୍ୟାନ ଲଗାଇ ଜପ କରିବେ କିମ୍ବା ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରେ ଶୁଣିବେ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସବୁ ସଙ୍କଟ ଦୂର ହୋଇଯିବ, ସବୁ ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତି ମିଳିବ। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଯିଏକି ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରୁ ଜପ କରନ୍ତି, ତାଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭୁ ବଜରଙ୍ଗବାଲୀଙ୍କର କୃପା ସବୁଦିନ ପାଇଁ ରହିଥାଏ। ଏହି ସିଦ୍ଧି ମନ୍ତ୍ରଟି ଏତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଯେ ଏହାର ଲାଭ ପ୍ରଥମ ଦିନରୁ ଜପ କରିବା ମାତ୍ରକେ ମିଳିବ। ଯଦି ଆପଣ ଭକ୍ତି ଓ ଶ୍ରଦ୍ଧା ସହକାରେ ଜପ କରୁଛନ୍ତି ଅଥବା ଏହାକୁ ଶୁଣୁଛନ୍ତି, ମନ୍ତ୍ରଟି ଶୁଣିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ ଖୁସିର ଖବର ସୁନିଶ୍ଚିତ ମିଳିବ। ପ୍ରଭୁ ବଜରଙ୍ଗବାଲୀ, ଯିଏକି ଏକମାତ୍ର ଏ କଳିଯୁଗରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଠାକୁର, ଯାହାଙ୍କର ଆଗରେ କୌଣସି ତନ୍ତ୍ର ମନ୍ତ୍ର କିମ୍ବା ମାୟାବୀ ଶକ୍ତି ରହିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଯଦି ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରୁ ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରିବେ, ଜୀବନରେ କୌଣସି ଦୁଃଖ କଷ୍ଟ କିମ୍ବା ବାଧା ବିଘ୍ନ ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୂର ହୋଇବ। ଶ୍ରୀ ହନୁମାନ ଚାଳିଶାରେ ଲେଖା ଅଛି କି, ଆପଣ ଯଦି ହନୁମାନଙ୍କର ଶରଣରେ ଧ୍ୟାନ ରଖିଥିବେ, କାହାରି ବି ଆଉ ଡାକିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଆଜି ଏ ମନ୍ତ୍ର ବିଷୟରେ କହିବି। ଏହି ମନ୍ତ୍ର ଯେଉଁ ଜାଗାରେ ଜପ ହୋଇଥାଏ, ସେ ଘରେ ଧନ ବୈଭବ ଆଗମନ ହୋଇଥାଏ। ଯଦି ପଇସାର ଅଭାବ କିମ୍ବା ପରିବାରର ମଙ୍ଗଳ ନିମନ୍ତେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ 108 ଥର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଜପ କରନ୍ତୁ। ଯଦି ମନ୍ତ୍ରଟି ଜପ କରିବାକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଥାଏ, ତେବେ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଶୁଣିବା ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଏହାର ପ୍ରଭାବ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମିଳିଥାଏ। ଆପଣ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଏବଂ ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କର କୃପା ଲାଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ଶୁଣନ୍ତୁ କିମ୍ବା 108 ଥର ଜପ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଏବେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶୁଣନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଏହାର ଫଳ ମିଳିବ ନାହିଁ। ଏବେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରୁ ଶୁଣନ୍ତୁ, ଅଧାରୁ କାଟନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା ବନ୍ଦ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ଶୁଣନ୍ତୁ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓಂ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ।
श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्रीहनुमतये नमो नमः।
जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः।
ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः।